बता रहल छै। दुल्हीन। हाँ मरर बाबा। पोपी नगरी के मामन बाबू भैया सब आयल छ तोरा दरवाजा पर। मरर जी। सबके कहना भेलै कि ज्योति बाबू के घर से निकलने 12 बरस पुर गेलै, यहाँ कहै छी कि 10 रोज कमी छै। मरर जी। दुल्हीन। हाँ। आइ भरल सभा में जब यहाँ कहै छियै कि 10 रोज कमी छै, भरल सभा में कोनो माँ बहन कोनो बाबू भैया से जाके पूछियो कि 12 साल में 1 रोज 2 रोज 5 रोज 10 रोज के कोनो माने है छै? मरर जी हो। हाँ। जई दिन से सामी कंदली के चल गेले, कहियो कोई दरवाजा नहीं एल हो मरर बाबा। आए दरवाजा पर बाबू भैया माँ बहन सब भीड़ लगा के बैसल छै। किया बैसल छै पुछलियै? नहीं मरर बाबा। अहाँ के जे स्वामी नहीं एलै ये, हाँ। ओकरे बारे में सब आयल छै। कहलकै बेचारा बड़ा सुंदर नीक इंसान रहे, आ बड़ा बड़ बढ़िया रहे, लेकिन वो आदमी के जो दाह संस्कार कह के कर्म क्रिया नहीं कह देते तो ज्योति बाबू के आत्मा के कहियो शांति भेटतै? आइ लेल पोपीपुर के जते बाबू भैया माँ बहन सब छै, सबके कहना भेलै कि ओकरा आत्मा के शांति होना चाहिए। तैं हम सब मर रही ये विचार कह के कि यहाँ के स्वामी के 12 साल भए गेलै, यहाँ के स्वामी अभी तक लौट के नहीं एले, लागे ये दुनिया संसार में यहाँ के स्वामी नहीं है। आइ लेल यदि मान जेबै तऽ ठीक। यहाँ के स्वामी के नाम से एगो बात पूछे छी, सुनियो, कर्म क्रिया बुझे छियै? नहीं मरर बाबा। भए गेलै। दाह संस्कार? हाँ। दाह संस्कार बुझे छियै ने? हाँ मरर बाबा। दाह संस्कार बुझे छै। आ यहाँ के स्वामी के 7 मान के ऊक बना के ला के एलुए, कुश के कुश पुत्र बना के ला के लावलिए सब समाज। वह कुश के कुश पुत्र में यहाँ के हाथ से यहाँ के स्वामी के नाम से घाट पर ला जाब, ई जे रंगीन वस्त्र पहनने छियै वस्त्र के खोलवा देब, शीत के सिंदूर के धुलवा देब, वना ने मानबे जोर जबरदस्ती क्या कर सखी सहेली के भिरा देब, हाथ के लाही चूड़ी फोड़वा के घाट पर ला जाए, यहाँ के स्वामी के अग्निदान दाह संस्कार करा के कर्म क्रिया कराब। कर्म क्रिया। आगे आगे तारा लई करा मुआगे आगे फूटा लई गे कपार। हारा। मा माइयो। आगे माँ आइयो। आगे तारा लई गे तारा माँ गई। आगे पूजा कपा अरबा। आगे दूनी संसार में एगे माँ आइयो। आगे माँ आइयो। You're listening to दुल्हन क्या कहना छो बेटी, की भेला है? एक के के जेबा जाम्बऊ के आगे दुनिया के संसार ए दुल्हन क्या कहना छो? हार में एक बाचा रे मकान बहू गे माँ माइयो। दुल्हन ए हे क्या कहना छो दुल्हन? ए हे की भेला है हे दुल्हन? You're listening to a pre ए हे दुल्हन की भेला है दुल्हन? ए हे माँ के हाँ जैसा के कारण हाँ 12 बरस से धैरज धरियै। हाँ बोलो ने की भेल त? आय वैसा खेमाय पोपी नगरी के हाँ मरर व्यंजन काल को की कहलकै है? किया शीत के सिंदूर धुआ दब। दुल्हन हम छे ने, तू क्या कहने छो बेटी? लाई चूरी पर पोपी नगरी के माँ बहन से हाँ जोर जबरदस्ती सीत के सिंदूर धुअतई के। ए दुल्हन तू नहीं कहना बेटी, हम छै ने नहीं देबे धोए ले। के तोरा कहै छन दुल्हन तू बाप के मान जा, नहीं कहनी बेटी। आगे धारा का रहते गे दुलारिया, बारह बारह गई जाना के होइए। बारह बारह गई जाना दुलारिया, ऐ छै। ठीक छै, तू नहीं काना, तू बात के मान जा दुल्ही। ठीक छै, हम मरर बाबा से पूछै छियै दुल्ही। मरर जी। हाँ। तू की हमरा पुतोह के कहि देलहो जे हमर पुतोह एते कानै छै? तोहर पुतोह एनी आज बार कानै छै, तोरा पुतोह के हमे की कहबो? मरर जी, जब तक तू कुछ कहलो नहीं तो हमर पुतोह कानलै केना के बेटा? ए ए ए, रुक रुक, ए बे दांती लागल। हे गे, देखी ले दांती लाग। ए दुल्ही ने। मरर जी। हाँ। ई काम तू नीक नहीं करलहो कि तू हमरा पुतोह के की सकै देलहो बेटा? नीक नहीं कहलिए तो तोरे देखो ना कि हमें पेट में राख के हम करे छियै। हे हो मरर जी। हे गे, तू अपना पुतोह के कहली कि तोहर बेटा जब मर गेलो, तू कहली है? मरर जी, तू ई काम बड़ा गलती करलहो के तोरा ये पोपीपुर नंदग्राम के मरर बना देलक मरर? सिखा दही। लेकिन तोरा ज्ञान नहीं छ हे, बेटा। ज्ञान के नाम न लेबी। तोरे तोरे कारण हम मरर बनलिए कि पोपीपुर नगर के सब हित मन खोजलक तब न मरर बनलिए गे। मरर जी, आइ 12 बरस के बीच में हम पुतोह के कुछ जाने ले नहीं दिलिए मरर जी, लेकिन तू आय हमरा पुतोह के कना देलहो पोपीपुर। हे गे, सुनी कहै छियो, एतने टा तऽ कहलकै दुल्हिन ये दुल्हिन, स्वामी समाचार भेजैया, कहलकै नहि। एतने टा में तऽ तोहर दुल्हिन देह के उठा उठा पटकै छै। आँ? अरे ई बात पूछे वाला छियै? अब पूछे ले। वाला नहि छियै? आँय? पूछे वाला नहि छियै ई बात? हे हो मरर जी। हाँ। उमर भए गेलै बेटा आ गाम के मरर। सुनी एगे, तोरा सोना और ककरो पुतोह नहि छै? और कोई ने पुतोह देखलकै ये? तो एक बात जानै छी बाबू आँ? कि जाहि दिन से हमर बेटा बनकेली गेलै ये, हाँ। एहि संसार के कोन एहन लाड़ प्यार छै जे अपना पुतोह के नहीं देने छै बाबू? हमे कहै छियौ, तोरा पुतोह के नहि देखलियै ये? नहीं नहीं, दोसर के पुतोह के नहि देखलियै ये, तोरे टा पुतोह के हम खूब छियै? देखलियै, खूब देखलियै। किया हमरा पुतोह के कुछ कोई कुछ कहि देतै रे? अरे मरर जी, एक बात तू जान ले। तोरा पुतोह के कुछो नहि कहलिए, कहियो हाल समाचार। अरे बा, ओतने में देख के उठा उठा पटके लागल। मरर जी, हमर पुतोह बुड़बक नहीं छै जे तू एतने टा बात में काना लागते। तू जरूर कुछ कहलो ये। हमें कुछो नहीं कहलिए।